श्रोता बंधुगण, बाप और माय के आंखे नींद को भी नहीं आयला। जोन खने कोबो कोई आहेन टुसु केर गल्फ के रहस्य के भीतरे बेटी के पाड़ोर कोई कौन बेटीटाके पाड़ोर कोई आहेन। तो जोन खने बेटी टुंगरिंग पहाड़े गोटाई गमकेला धमधमायला सेई खने बाप केर और काका केर आंखे नींद नहीं होएला। तबे बेटी के दिक लाग रहेला और सफाई कहेला रब आमके एतिक धुरे कथा कहिस तय একদিন তো জানবে জন দিন ময় জামু সেই দিন নিঠুর মনে ঢর ঢর কাঁদবে, নিঠুর মনে ঢর ঢর কাঁদবে ময় হাওয়া বাসাত রকম উড়িয়া এখন চল যামু। তো এই যে গল্পকে রহস্যটা কি এটা সেই টুসু ভগবতী বেটেকের এই গল্পক রহস্য কি আর এটা কি हमरे साफा साफी तोबे गाने जाने पाइला जोन खनी हमरे उ कुइलीटा पास जाइला जोन कुइलीटा हमरे कुंकी उठेला और उके हमरे साफा साफी जानिला हमरे के मन टाके परिपूर्ण कोन हमरे के पूर्णी देवी बुझाएला। तो आवा तबे का भावे हमरे के बुझाएन इटा को देखे के प्रयास करो पे। Bye. जखन गल्फटा छुआ और बाप के रहेला तो ई गल्फटा के बुझे के और कहे के जरूरत नखे जे ई गल्फटा टुसु के ना लगे। যদি टुसु के रेके तो आवा इकर जय जयकार कोई लेवी की। टुसु भगवती की जय, टुसु भगवती की जय, टुसु भगवती की जय।